मिलल होई महाना। हई बाजार में बिकाता, सब कुछ बाजार में मिल जाई। हई कपड़ा मिली, बताओ कैसन टेलर बा, कैसन कंपनी वाला बा, जे लहंगा सियला बा, एक बेर पहिरौले बा, ई दूसरा के देबो ना करी। तोहरे देह में फाट जाए तो फाट जाए, लेकिन निकाल के दूसरा के पहरे भू। ऐसन सुंदर लहंगा ई मिलल होई महंगा। एकरा के रखी हो संभरिए राम। ऐसन सुंदर मिलल होई ऐसन सुंदर लहंगा मिलल होई महंगा। एकरा के रखी हो संभरिए राम। ए बिट्टू के बाबू संभर के शरीर ले बड़ धन नहीं खे। तुलसी धन धाम शरीर ले, शरीर नहीं तो धन क्या होगा। एकरा के रखियो अरे संभरिए राम। अचक में आई है दिन ना बतई है, जाए के परी ससुरारी राम। सोनू बाबू की जय हो। गरीबवन करो जानी दी है विधाता। गरीबवन करो जानी दी है। गरीबवन करो जानी दी है विधाता। काल कावन करो जानी दुनिया दुइये गो से बनल बा। दुनिया दुनिया दुनियन दुनी दुइये गो दुनिया में बा। तीसरका के कौन भइलू बा। धरती बा, आसमान बा, रात बा, दिन हो जाई। धर्म बा, अधर्म बा, सत्य बा, असत्य बा, निमन बा, बाउर बा, आइल बानी जा चल जाई जा। इन दुगो बा। यही से लोग कहेला जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। है तरह शरीर में जितना मशीन बा, जितना ऑर्गन्स बा, ये सब दो अक्षर से बैठल बा। यह बाल 2 अक्षर, सर 2 अक्षर, कान 2 अक्षर, आँख 2 अक्षर, नाक 2 अक्षर, 2 गो बछेद 2 अक्षर, ओठ 2 अक्षर, दांत 2 अक्षर, जीभ 2 अक्षर, कंठ 2 अक्षर, गला 2 अक्षर, छाती 2 अक्षर, पेट 2 अक्षर, डांड 2 अक्षर, जांग 2 अक्षर, पैर 2 अक्षर, पीठ 2 अक्षर, बाह 2 अक्षर, हाथ 2 अक्षर, आ 2 गौरी बा, ओकर नाम न धरे। 2 अक्षर के सब मशीन में बा। रची रची के रंग रंग री जावा, पाचाई रंगवा के
रची रची के रंग रंग रे जवा पाचही रंगवा के साड़िए हीरा रतना जतन नहीं कैलू असली धन के जतन नहीं के होता नकली के होता हीरा रतना जतन नहीं कैलू लेके बनवलू कबाड़िएरा ऐसन सुंदर लहंगा मिलल बावे महंगा एकरा के रखी है संभारिएरा और का 5 गो मटेरियल से मकान बनल बा बताई ईटा के मंदिर मस्जिद बा ओकरा सरुआ मोहब्बत और लड़ाई झगड़ा कर देता आ हई वो इंसान बनल बा त मारा मारी आई ईश्वर बनल बनते एकर कोनो वैल्यू नहीं है जाना में खुद उ मालिक रहता ये मंदिर के इज्जत नहीं है लोग के मार देता के ऊपर के बम फेंक देता के गोली मार देता बताए एगो मंदिर मस्जिद पर ढेला पिगा जाता था राइट हो जाता एक बम मराता तो कोई पूछे वाला नहीं के जबकि मंदिर मिला वाला बा
इ 5 गो मटेरियल से डॉक्टर साहब बनल बा। शीत, जल, पावक, गगन, समीरा। इ मसाला ब्लड से मिलावल बा, सानल बा। आ जन सोनू बाबू बनल बड़े न ओकरो में 5 गो मटेरियल लगल बा। ईटा, बालू, सीमेंट, गिट्टी या रॉड। प्रमादनीय श्री डॉक्टर साहब 100 रुपया दरबानी प्रणाम बा। तो देखी उ मसाला पानी में मिलावल बा, इ ब्लड में मिलावल बा। ओ प्लास्टर में केमिकल हमने के डाली लेकिन नोनी ना पकड़ी। एकरो में मिस्त्री केमिकल डाले बा व्हाइट ब्लड जना से डेंगू ना हुई। उ केमिकल है सफेद बा, प्लेटनेस गिर जाई गोरखपुरे पर। एक एक रंग के लोग कह दिले जे फलाना के खून है, ब्लड है। ब्लड एक एक कलर के थोड़ी गेला, देह में 4 डिजाइन के ब्लड बा। यहाँ तक कि ना तू खाली लल के देखले बाड़ू। छिती जल पावक गगन समीरा 5 गो से भइल तैयारी रा। छिती जल पावक गगन समीरा 5 गो से भइल तैयारी रा। एक दिन जाइयो कंपनी के सर्विसिंग पर, ओनर बहुत मार मारी कि का हो गाड़ी कौना कंडीशन में देहनी आ कौना कंडीशन में ले आइल बड़ो। सर्विस बुक का भइल कहले रहनी कि इतना इतना टाइम पर सर्विसिंग करे भइल बा। ऊपर से साबुन, सरफ, क्रीम, लिपस्टिक लागल बा। और जौन मशीन बैठल बा आइले में गिरीश मोबिल लागल। कितना मार मारी तरह के। अरे कहता विजेंदर कि सोचा न तनी अंदर साबुन सरफ से ना धोई, धोबी रंगदार हो। उ धोबियो न धोवे के साकारिएरा। धोबियो न धोवे के साकारिएरा। ऐसा सुंदर लहंगा मिलल होई महंगा, एकरा कदी हलू लसारिएरा। बाबू मृत्युंजय कुमार यादव जी इंडियन आर्मी, देश के जवान, देश के धरोहर, भारत